शाणो तुकाराम भगवान। भगवान के राम सारी के। तू एवढ्या। ते दुनिया बापूर चमत्कार। आता तू जाऊ दे बेटा आज। पुढे आ बेटा, मुला। महाराज, महाराज, खैराबाद, बोनापुर, गंगापुर, 15 साल रांगेरो, 15 साल विठ्ठल महाराज येतो, भवानीरे गळे बापू, असो वेतो भगवान आलूराती मन लाए, अतो घणो मोटो महाराज यारी, तो जरूर आणो, बोनापुरे करके जाए मन लाए, लातानी मा भजन बोली, अतो हमारी याडी कलावो, धन्यवाद। कतको पूजा लेगे ते 11 बजे आयो, हमारी याडी तो, अपनी याडी, हमारी याडी तो, अमास बोलते रात भजन चालू रेणो, तो आती रेणो याडी भोलेस मत विठ्ठल महाराज, मन को महाराज, 11 दन कैलाशेन करो, अद ओर लारेती आई, देवकारो सो बेटा जन्म कर भजन बोली तो, रुपया 10 सुरगी महाराज, 1000 रुपया चढाए मने भगवानेरो, अतो ओर पछे गोपाल महाराज, ओर भाई इंजीनियरिंग नौकरी माई दी कर, अतो बाबो परसन वेगो, बाबो परसन वेगो जना गोपाल महाराज, अतो अवतार लेतो करके धणी, ओर असो गढ़ भंडाना को, देवळ भंडाना को, आज विठ्ठल महाराज काई केतो तो गोपाल महाराज केरो छ बाल बच्चा रे, आपण रामराव बापू अवतार छ, जे जे कार में जाया करके धणी बापू आशीर्वाद देतो, और वो तो मन से करके धणी, अतो ये महादेवेरी मूर्ति, भगवान विठ्ठल भगवानेरी मूर्ति चाहिए। विठ्ठल भगवानेर बसार मेले जागेरो मना जागा देतानी, आज गोपाल महाराज, आज मार भाई अंबर सिंह महाराज, आपणो दासू गटारो बेटा बोड़ीने पोते ले लेतानी आयो। हमें दोई मा बेटा ना, मार बेटा शिरो ने आई जादो। और तीनी बेटाओं ने भगवान आपसो अवतार मर्या मा भागवत मा नगा रखा। आज गोरमाटी आरे छे, बड़े बड़े दुखी वा, दखी वा। आज बाल बच्चा छेनी जो, बेटा बेटा छेनी जो, आज भगवान बड़े दुखे में रोते आओ तो हाल पे जानो। आ रामराव बापू आज असो चमत्कार जागेर ऊपर कर मेलो छे। असो भगवान विठ्ठल भगवान इरे अतस बेटो रो छे। ये याडी कन गोपाल महाराज को, हमार भाई राम के जो याडी तो माई धोकन आणो करो, बापू कन विठ्ठल भगवान रोज दर्शन करन माई जान आजो कन के धणी, अन मन मेलो जना भगवान रे हमार बेटा, हमार भाई, हमार बेटा ईडो कानो जा, यादव मुश्किल नायक हमारो, हमारे भगवान पेटेर माई घाला लगाओ तो हमार बेटा मार कोनी। भगवान ये जबरन भगवान तमसे नगारा करो, तमसे देखो। अंत मा भगवान जो मर गया ये जे, भगवान तारी ये जात्रा वर्षेन भराव छे। अतो तम सारी जगह जगह लोग बावरा खड़े में जात्रा भराव छे। जो भगवान गळे में नागिन रेरो, मार घाले धणी, ये जागे चमत्कार छे। दर्शन करो तम सेवे नामो। अजी घणो मोटो जात्रा भरारो। आई मामूली जात्रा कोनी भरारो, होमे भाई भाई परबाती देवो। परबाती वो चमत्कार छे, वो सारी जगह गोरमाटी, हमारी याडी आणो, हमारे सीनू नायक आणो, हमारे जागेर ऊपर करके धणी, अन भगवान हमरे ने भला करके, हम बाबू ले लेन डिगरा, हमने मरे मासे रामराव बाबू, विठ्ठल महाराज, विठ्ठल भगवान, पांडुरंगा, विठ्ठल करके धणी, और भजन बोली तो, भगवान बाबू, अतो नागिंदर चले आता नी होबरे बाबू, असो ये जहीराबादेर बात छे, मा विठ्ठल भगवानेर भजन बोली तो नागिंदर आता नी, इलानो लेरा ले दो, मार मुणांग आता नी, अन भगवान गाला कर ले तानी मत देख तो होबरे को मा भजन बोली। आवड़ा ताकत छे विठ्ठल भगवान मा, तम सेवेन आते रहो, तम देखते रहो, भगवान याडी मरे मा से भाई तमने ने, ये भगवान ये दर्शन करो, जहीराबाद बोनासपुरेरो, आज विठ्ठल भगवान सा नागेंद्र भगवान गळे माई घाले, अदर भूमि माई निकलतो, अतो महाराज दामणी चाला भगवान, अतरा अतरा जाड़े जनावर वर आंग चाला, वर बरोबर चाल देते भगवान लार झाड़ तो लार झाड़ छे, अतो लार झाड़ आतो तो विठ्ठल महाराज तो वर लारे चले, इन वर आंग आंग चाला, लार चाला। भगवान आदरणीय असो करतो तो भगवान वर बाबू, एरो बदलो गोर समाज पर मानवालू पर, एना धन्यवाद याडी मर्यामा तमके देखो तमके आणो, ज्यादा भाड़ा देनो आती थी काई मांगे तो बापू कंदी लारे पवरा गड़ी दीजो। भगवान विठ्ठल, भगवान शंकर, भगवान कर, तम गोपाल महाराज कन शंकर भगवानेरो अन भगवान विठ्ठल भगवाने तम से प्रसाद लीनो, तमने से धन्यवाद कराते प्रसाद लिए जन। पौरागढ़ काशी ना ईद काशी जन। जय सेवालाल, जय भानी, जय रामराव बापू। धन्यवाद, धन्यवाद, याडी मले मासे आशीर्वाद। विठ्ठल भगवान, जन्म तो हमें रामराव बापू, अवतार भगवान। वही प्रचार लेनो, हम गोर समाज में भगवान जन्म लेते हैं। इधर है, अरे विठ्ठल भगवान की जय, जगदम्बा माता की जय, सेवालाल भगवान की जय, रामराव बापू की जय, गोपाल महाराज की। अरे, अरे, अरे। अत बोनासपुर विठ्ठल महाराजेर गुडीर माई अत गोपाल महाराज छ, तो ये मंदिरेर माई जतरा फूल लागच पूजान, ये फूल पूरा हैदराबादेती इदे बाई आपण गोरमाटी कोनी, तेलुगु वाळी छ, ये अक्का, अत अतरा बोला फूल से लेलेन आवच। जतरा डेकोरेशन कर मेले माई, माई से डेकोरेशनेर बुटे छ, तो डेकोरेशनेर फूल रेद, ये से फूल, ये अक्का लेलेन आवच। जतरा फूल, जतरा फूल लागच, जतरा फूल से वो लेन आवच। बोनासपुर विठ्ठल महाराजेर मंदिर पूरा गळेम साप रेते देखो, तो फोटो देखो तो तमने से माला वगैरह से। बारेन भी फुल डेकोरेशन है। सवार परभाते होम हवन छ। अनुषा माता काय जगतो? कोण केरो छ? तू काय करीस? काही दन चले गे बीतना तपेशन बेटी जना। ताती काय मच केताणी ना। इंद्रदेवा ताणी बोला।